श्री सूक्त. हरि ओम. हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चंद्रां हिरण्यमे लक्ष्मी जातवेदो मावह तामावह जातवेदो लक्ष्मीमनवगामिनीं यस्यां हिरण्यं विन्द्यं गामश्वं पुरुषाणं अश्वपूर्वान् रथमध्यानस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं देवीमुपहवये श्रीमादेवी जुषतां कांसस्मिता हिरण्यप्रकारान् मादराञ्ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे सितान् पद्मवर्णां तामिहोपहवये श्रियं चन्द्राप्रभासान् यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मिनीं शरणं प्रपद्ये अलक्ष्मीर्मे नश्यतान्त्वान्वर्णे आदित्यवर्णे तपसोऽस्य द्विजातो वनस्पतिस्तव वृक्षस्तबिल्वः तस्य फलानि तपसानुदन्तु मायान्तरायश्च बाह्या लक्ष्म्या उपेतु मा देवसखा कीर्तिश्च मणिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमुदीञ्च ददातु मे शुप्तिपासामलान् ज्येष्ठान् लक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूतिं समृद्धिञ्च सर्वाणि नुद्मे ग्रहात् गन्धद्वारान् दुरादर्शान् नित्यपुष्टान् करिशिष्णीम् ईश्वरी सर्वभूतानां तामिहोपहवे श्रियं मनसा काममा कोतीन् वाचा सत्यं श्रीमयी पशूनां रूपमन्यस्य मयि श्रिया श्रेयतानेशाः कर्दमेन प्रजाभूता मयि संभव कर्दम श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीम् आपः सृजन्तु स्निग्धानि चक्लितवस मे गृहे नीचदेवी मातरं श्रियं वासय मे कुले आरद्राय करणीं यष्टिं सुवर्णा हेममालिनीं सूर्या हिरण्यमयी लक्ष्मी जातवेदोम आवह आरद्रा पुष्करणीं पुष्टिपिङ्गला पद्ममालिनीं चन्द्रान् हिरण्यमयी लक्ष्मी जातवेदोम आवह तामावह जातवेदो लक्ष्मीमनवगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दाशोश्वान विन्देयं पुरुषानहं या शुचि प्रयुतो भूत्वा जुहुयाद्दज्ज मनवहं सूक्तं पंचदश च श्रीकामः सततं जपेत फलश्रुति पद्मानने पद्मौरु पद्माक्षि पद्मसंभवे तन्मे भजसि पद्माक्षि येन सौख्यं लभाम्यहम् अश्वदाये गोदाये धनदाये महाधने धनं मे लभता देवी सर्वकामाश्च देहि मे पद्मानने पद्मविपद्मभद्रे पद्मप्रिये पद्मदलायताक्षि विश्वप्रिये विष्णुमनोनुकूले त्वपाद पद्ममयी सन्निधस्व पुत्रं पौत्रं धान्यं हस्तश्वादि गवेरथं प्रजानां भवसि माता आयुष्यवन्तं करोतु मे धनम् अग्निर्धनं वायुर्धनं सूर्यो धनं वसुः धनम् इन्द्रो बृहस्पतिर्वरुणं धनम् अस्तु मे वैनतेय सोमं पिबतु पुत्रः सोमं पिबतु वृत्रः सोमं धनस्य सोमिनो मह्यं ददातु सोमिनः न क्रोधो न च मात्सर्य न लोभो न शुभा मत्या भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां श्रीसूक्तं जपेत श्रीसीजनिलये सरोजहस्ते धवलतरांशुकगन्धमाल्यशोभे भगवती हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूति करी प्रसिद्ध मह्यमा विष्णुपत्नीं क्षमादेवी माधवी माधवप्रियां लक्ष्मीप्रियसखीं देवी नमाम्यच्युतवल्लभां महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् श्रीवर्चस्वमायुष्यमारोग्यमावैदात् शोभमानं मह्यते धान्यं धनं पशुं बहुपुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायु इति श्रीसूक्तम्.